जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दोपहर 1:30 बजे कानपुर म मेट्रो के दिही सौगात, बिना पनकी मल्टी प्रोडक्ट पाइपलाइन के घलो करही उद्घाटन। लइका मन के वैक्सीनेशन ला लेके हेल्थ सेक्रेटरी राजेश भूषण सबो राज्यन के चीफ सेक्रेटरी के संग सुबह 11:30 बजे करही मीटिंग। निर्वाचन आयोग के टीम आज ले 3 दिन के दौरा बर यूपी जाही। कोरोना के बीच चुनाव कराए बर हो सकत हे बड़ा फैसला। गृह मंत्री अमित शाह उत्तर प्रदेश म हरदोई, सुल्तानपुर अउ भदोही म जनसभा ल करही संबोधित। दिल्ली म डॉक्टर मन स्वास्थ्य मंत्री के आवास के ओर करिन मार्च, पुलिस ह हिरासत म लिस। सीरम ह लइका मन बर तैयार करिस वैक्सीन, कोवोवैक्स ल मंजूरी दे बर करिस सिफारिश। दिल्ली म रात 11 बजे ले सुबह 5 बजे तक रात के लगाए गइस कर्फ्यू। छत्तीसगढ़ के रायगढ़ म नवोदय स्कूल म अब तक 24 लइका संक्रमित, सैंपल जांच बर भुवनेश्वर भेजे गइस। देश के राष्ट्रपिता महात्मा गांधी बर आपत्तिजनक कमेंट करे के मामला म रायपुर के फूड ऑफिसर ला निलंबित करे गइस। महाराष्ट्र म 26 अउ गुजरात म 24 ओमिक्रॉन पॉजिटिव मिलिन, देश म कुल आंकड़ा 600 के पार पहुंचिस। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलव, नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाव। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।